जी प्रणाम। हमर यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगतन तो ज्यादा से ज्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। विश्व गुरु के फोने से अमेरिका छोड़ा दिल को पसीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। सरकार तानाशाही में देखो दुख नहीं बुझो जवान के नहीं किसान के। सरकार तानाशाही में दुख नहीं बुझो जवान के नहीं किसान के। खाली हिंदू मुस्लिम में उलझा दिल को है पूरा हिंदुस्तान के। असली मुद्दा से ध्यान भटकावे ले जप रहलो काशी मथुरा मक्का मदीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। 52 साल तक जे तिरंगा के करते रहलो अपमान। 52 साल तक जे तिरंगा के करते रहलो अपमान। सीज फायर के खुशी में तिरंगा यात्रा निकाल के कर रहलो सम्मान। 11 साल में 200 देश घूमलो तैयो अकेले खड़ा ई नमूना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। सत्ता के निशा में चूर होके अपने आप के करवा रहलो तोहीन। सत्ता के निशा में चूर होके अपने आप के करवा रहलो तोहीन। तब ने कर्नल सोफिया कुरैशी के बता रहलो आतंकवादी के बहिन। सत्ता में बैठ के बिख पाद रहलो एक से एक कमीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। जेकर बाप दादा आजादी के विरोध कैलको अंग्रेज के कैलको दलाली। जेकर बाप दादा आजादी के विरोध कैलको अंग्रेज के कैलको दलाली। आज उ देशभक्ति के पाठ पढ़ाबो नेहा सिंह राठौर के दे रहलो गाली। लोकतंत्र के कुचल रहलो सरकार जनता के समझे धनिया टमाटर पुदीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। गोदी मीडिया के मीडियाई देखो कैसन कैसन खबर चला रहलो। गोदी मीडिया के मीडियाई देखो कैसन कैसन खबर चला रहलो। दलाली में इतना गिर गलो कि कभी लाहौर कभी इस्लामाबाद पर कब्जा बता रहलो। राज की कहियो गोदी मीडिया के चलते साहब देश में बनल नगीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। विश्व गुरु के फोने से अमेरिका छोड़ा दिल को पसीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। 56 इंच के सीना हो सायरन बजा के जीना हो। सायरन बजा के जीना हो। सायरन बजा के जीना हो। बहुत बहुत धन्यवाद।